खरोखर बेटे मार माता पिता। हाव। आजेरो सोहळा खरोखर। हाव। कुणसो महाराज? काशीनाथ। काशीनाथ महाराज। नाईक, नाईक, नाईक। काशीनाथ नाईक महाराज। हा। येर यादेम ई कार्यक्रम घडायेम आयो। वा, खरी वात। हमार महाराज को, हाव, की काशीनाथ महाराज केलागो, आपणे पूरे समाजेन एकत्रित करतानी समाजेन मुंड्यांगेरो दिशा वतायो। खरी वात। येनच केवच, मरावे परी कीर्तिरूपी उरावे। हाव रे। तो हा, पिसा ले लांग। हा, दे। बोवनी हेगी, सुरेश राठोड। ये हमारो सुरेश भाऊ राठोड, एर सामू ती 21 रुपया मळे, धन्यवाद सर। हा, ये ज्ञानेश्वर भाऊ। ये हमारो जमाई। हमारो जमाई कोनी? पवार, पवार, ज्ञानेश्वर पवार। हा, ज्ञानेश्वर पवार। हा। एनूर सामू ती सुद्धा 21 रुपया मळे, धन्यवाद सर। हाव, खरी वात। तो करतानी केर छ। काहीच। आपण जन्मेन आयचा। हाव रे। केर वास आयचा, रामेश्वर? युट्यूब सारू बोलायचं। युट्यूब सारू कोनी आये। हा। संत को, मरावे परी कीर्तिरूपी उरावे। हाव रे, खरी वात। काहीतरी घेवाण लेवाण करेन आयचा। लेवाण देवाण करे सारू आयचा। मरावे परी कीर्ती, आपणे कीर्ती रूपेती उर जायेर छ। हाव। करतानी हाव। आज आपण आयचा। हा। आणि खरोखर, हा, आज हमारो युट्यूब वाळो पवार साहेब युट्यूब। हाव। संत चापालाल महाराज युट्यूब। वा। हमार महाराज केलागो। हाव रे। के युट्यूब वाळो केलागो, न एक पैसा न लेता। हाव। हमार गामे हजर हेगो। हाव रे। आणि मग खरोखर देखू छे गामेर एकी। हाव। अशी एकी म भक्कम गाम फरन आगो। हाव, छेनी। पण अतरी एकी छेनी। हाव। कोनी? खरी वात। बादशाह कुण मारच? हा, एकीकरण सेवा। बादशाहना एक्का मारच। हा, बादशाह एक्का। बादशाह कुण मारच? एक्का। एक्का मारच। हा। पण बादशाह मारे सारू एका चावच। एकाची सर्दी तुरीच भ्या। एकी छ। हो। करतानी गाम घडायेम आवच। हाव। असो नाम करेन जावच। काहीच। अन कने मध्ये कुछ खरोखर एक गामेर जो झिलकरी छ। हा। काहीतरी एक गामेर देणगी छ। हाव रे। एक गामेर महाराज हमारो गुरुवर्य, हमारो दिलीप महाराज। हा। हमारो मधुकर महाराज। मधुकर महाराज कालपिली। एक गामेर जतरे महाराज जो हेगे। हाव रे। वो कीर्ती करनच जायवाळे। हाव। कीर्ती करन काही चले गे। हाव। येनच केवच, मरावे परी कीर्तिरूपी उरावे। खरी वात। तम बी काही केवाळे छा। हा। थोडसे के भजन उरकायेर छ, लाराजी हमार महाराज लोक छ, हा, हमार दिलीप महाराज छ। हा। काई हरकत छेनी। बोल सेवालाल महाराज की जय। बोल पंढरीनाथ भगवान की जय। बोल ज्वालामुखी जगदंबा मातोश्री की जय। चापालाल महाराज की जय। बोल तपेश्वरी गुरु महाराज की जय। बोला, हाक मारू साधुनिया। हमार गौरवजी पवार, रेवाळो सालोरा, एर सामू ती 11 रुपया। हा। राजकुमार, ये हमारो जमाई। गोल्या केवच के हमारो जमाई? जारो जे। तो जमाई सामू ती सुद्धा राठोड छ, एर सामू ती 51 रुपया मळे, धन्यवाद छ। मेरे भाइयो, म काही दुसरो छेनी, तमार परिचय छू। हाव। करीब करीब मार बचपनो एक गामे माईती गो छ। वा। नवीन बाल बच्चा मन ओळखेनी। हाव रे। जो मार टोळेर छ वो मन ओळखच। खरी वात। ई गाम मारो मामार गाम छ। हाव रे। कोनी? तार जन्म कुंडली छ तेर छेनी। जन्म कुंडली। पण काही करा, हमारी भेनोईच रे बा, तू बोलली तो कोनी? तम दिने कोनी बडा। अरे हम दे तयार रे, पण तोन वाटो मार मामारी गामी छ न बेनी, साला ससरेरी गामी छे, दाय सालीरी गामी दाय। बाप लुटन खा जाय भा। करताणी केर छ। कधी? संत को। हो। रामाचे नावाने कोण वाया गेले पाशा तरले। समुद्री। हा। रामेसर। हा। नामेती भाटा तरगे करन संत को। काय को? आपण तर असं नवल छेनी। हो। करताणी केर छ। हावा। नाम भजो रा। हा, हा। ए भजो पाचा पाचा। ए भजो रे, नाम भजो पाचा पाचा। नाम भजो रे पच पछतायो। वेळा लार रामेसर पछतार छ। हा। करताणी। हा। संत को, बचपन का खेल है झूठा, आई जवानी विष लूटा। वाह भैया। ओ। बचपनो रमतीर माई चलो गो। हा। बुढ़ापो कडापेम जायवाळो छ। हा। अन जो काई करे जे तरुण पणेम कर। हाव नी। करताणी। कायच? ये गामेर तरुण मंडळी पण खूप दया आवच। हावा। खूप विचार जना ये गामेर माई कागडा निकळच तमारे। हो। जना म देखू छु राते, हा, 4 वाजता पुरो टांडो। हो। भगवानेर नाम लेन तयारी होच। खरी बात। अतरा ये गामेर माई एकीच। हावा। करताणी। काय? केर छ। हा। नाम भजो रे, पुरो टांडो। हो। भगवानेर नाम लेन तयारी होच। खरी बात। अतरा ये गामेर माई एकीच। हावा। करताणी। काय? केर छ। हा। नाम भजो रे, नाम भजो। ये हमारो माजी सरपंच, हमारो भाऊ ससरा, एनूर सामती 21 रुपया बहुमान मळो, धन्यवाद छ। आणि हमारो काली पिली भजन मंडळ नवीन बालबच्चा छ, सोपचार, हमार भाणजेच छ तरी। अरे खूप मस्त भजन बोलच। हमारो टांडेरो नायक एर सामती 21 रुपया मळे, धन्यवाद छ। हमारो रामरावजी चव्हाण एनूर सामती सुद्धा 21 रुपया मळे, धन्यवाद। ये हमारो जमाई दामोदरजी चव्हाण एनूर सामती 21 रुपया मळे, धन्यवाद। ये हमारो सरपंच, कैलास जाधव। कैलासजी। हा, कैलासजी जाधव। ये हमारो भतीजो छ, एनूर सामती 121 रुपया। आणि हमारो मित्र कनेती प्रेम देवाळो हमारो दिलीप महाराज, एनूर सामती 21 रुपया बहुमान मळा, एर बद्दल धन्यवाद। हा। करन केर छ, नाम भजो रे, नाम भजो। ये हमारो भाऊ कारभारी पालसिंग जाधव, ए भिया सामती सुद्धा 21 हजार बहुमान मळेर बद्दल धन्यवाद। पछ तू का करो मारो मारो, कायम घुमान करो। वा, वा, वा। चार जणे सारू आये जगेम, मट्टी मिल जारो। हा, वा। ए भैया, हम चार जणे सारू पामण आये छा रा। खरी बात। काई आये छा रामेश्वर? आपण पामणे वांगर छा। आणि पामणे समान। पामणे समान आपणे रेन जायेर छ। हा, वा। आपण वचक वचक किदे। नाही तो। ऊ पिचक पाचक करे से रे। हो। करताणी। काई? पामणे वांगर आये छा, हा। पामणे वांगर जाय छा। वा, वा, वा। संत को, सबसे प्रेम लगा ले तब भी मित्र बनेगा। हा। हमने न प्रेम लगायेर छ। खरी बात। आणि चलो जायेर छ। हा। ये हमारे मित्र अर्जुन पवार, एनूर सामती 21 रुपया मळेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। करन केर छ, नाम भजो रे, नाम भजो। टाइम घुमान कररो। हाव। चार जणे सारू आये जगे मा। हाव। मिल जारो। वा, वा, वा। कोनी? माझा माझा केलं सर्व वाया गेला। हाव। आपण घर मार, दार मार, सपा मारो करन केवछा। खरी बात। पण एक दन हाव। सेन छोडन जाणो छ रे। हाव। सेन छोडन चलो जाणो छ। हाव। जसो आयो वसो जाणो छ। पण जाणो छ, हा। काहीतरी आछे काम करन जावा। हाव। लार कीर्ती उरान जावा। हा। करताळी ओनज केवछ। हा। पुण्यतिथी केन के जाव? केरच। जर पुण्य वेगो ओर पुण्यतिथी होत महाराज। आपल्याला काहीतरी पुण्य आछे काम करन जायेर छ। हाव। तो करताणी केर छ। हा। केदन? भीमाजी? भीमराव आडे। हा, ये हमारो ससरो भीमरावजी आडे। एनोर सामुती 21 रुपया मळे, धन्यवाद सर। बोलके मास्टर आहे ना, मधुकर महाराज आणि आपलं दामू महाराज। 21, 21। हा, हमारो जमाई दामोदर चव्हाण, एनोर सामुती 21, आणि कोण? ए हमारो गुरुवर्य मधुकरजी महाराज, एनोर सामुती ढोलकी मास्तर 21, 21 रुपया मळे बद्दल धन्यवाद, धन्यवाद। करन केर छ, नाम भजो रे, नाम भजो रे, आपणेन एक हिरा वांगर जन्म मळो छ। हावा। काया सोने की, सोने की, बार बार नहीं आने की। आने की। आपल्याला बार बार मळेवाळो छ? छेनी, छेनी। मळेवाळो छेनी। छेनी। तमने वाटरो छ, आपण एक डाव चले गे तो होटे आ जाय। आयनी। होटे आयनी मेरे भाई। एकच वेळा मळो छ। सुंदर आपले एक जन्म मळगो। हावा। एम काहीतरी कीर्ती करन जावा। वाह। कोनी? हाव नी। पच हिरा वांगर जन्म मळो, वाया कोनी जाय देवा, येन आचो कामी लगा देवा। हावा। करताणी संत केताणी चलगे। काई? करन केर छ, गमायो रा, ओ हिरा, जलम गमायो रा। गमायो रा, ओ हिरा, जलम गमायो। गमायो रे, असो हिरा जन्म गमायो। आपणेन हिरा वांगर जन्म मळो छ, आणि येन आपण जाय कोनी देवा। हा। येन आचे कामी लगा देवा। हा। करताणी केर छ, गमायो रा, गमायो रा, हिरा जन्म गमायो। बोल, बोल। सब कोनी लीधो सतसंग तेरो। ए हा, हा। ए कोनी हरि गुण गायो रा। ए बाबा। लाभ कोनी लीधो सतसंग तेरो। हावा। जन्मेन तो आगे, हा। सतसंगत मालम छेनी। वा, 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 वा। कत आयचा मालम छेनी। खरी बात। काई करायचा, आज भी एक एक लोक जगेर मा असे जीरेच मेरे भाईयो। हो। आपण आयचा कसेना आणि आपण करायचा काई? कोनी? हावा। पच, सतसंग तेरो लाभ कोनी लीधो, कोनी हरि गुण गायो रा। वा, वा। भगवानेर एक एक हम देखाचा, हा। भगवानेर मुंडे नाम भी आयेनी। वा। हा? खरी बात। कसेन आयचा ऊ ही मालम छेनी। हाव नी। करताणी काई? भगवानेर नाम लेन आयचा, हा। आणि ऊज आपल्याला पार लगायवाळो छ। वा, वा। करन केर छ, गमायो रा, ई संसार हाट बणियारी। हाव। कोनी? हाव। ई जो संसार छ, हाव। ई हाट बणियार छ रे। वा, वा, वा। ई संसार हाट बणियारी। हाव। सोदो लेरी करो तयारी। करो तयारी। पण हम सोदो कुणसो लेरे? कुणसो लेरे? कना लेरे? कना लेरे? वेळ जाय पर। हम रामेश्वर एक दन के किदो? हा। 7 वाजता कुर्यान चल जारो झोरा लेता। हाव नी। मारो परती रामेश्वर। कत जारो? 7 वाजता कत जारो? भ्या हाटेल जारो कला। अब इस तो वेळ कला भाजीपालो ले। का रे? अब ये टेमेन कला सस्तो बण। सस्तो रे होते नी। 7 वाजता जारो छी मको, हा के इस टेमचा हाट करेरी। हा, वो तर मार्केट पिसा कोण रे, कारण मस्त। अरे तो हाट करेर छ, हा। आणि आचो सर सोदो ले ले, तर कला 12 वाजता जाणू मको। हा। कोनी कोनी भ्या का लागो, ई हाट जर करेर तो 6 वाजता लेणो। हा। 6 वाजता हाट बरोबर मळेनी। बरी। तो रिंगळा मळे तो भोगाळेच मळे। हा, डुप्लिकेट। कुणसे वस्तू मळे, तो निवडे हे मळे, निवडे। हो, खरी बात। हा। मेरे भाइयो, तमने हाटच करेर छ, भगवानेर नामच लेर छ, वाह। ये तरुणपणेम लेव। हावा। बुढापेमा लेर। लेर छेनी नु फळ बी लागेनी। हावा, खरी बात। बुढापणेम फळ लागेनी। हावा। पछ, हा। तमने नामच लेर छ, हाव। तरुणपणेम नाम लो। खरी बात। बोले, हावा। ई हाट हे जाव छ, हा। तर ताणे संत को, करण केर छ, ए मायरा, ए हीरा। मेरे भाइयो, शेमळेरो झाड फळ भारी मोटो, देख रे को बल आशा पर बेटो। वा, वा, वा। मेरे भाइयो, झाड शेमळेरो छ, झाड मोटो छ, हा। एक वेळा कहेगो, झाड मोटो सार। खरी बात। ये कोबलेन असो वाटगो झाड मोटो छ। मोटो छ। कलागेर फळच कवडा मोटो आहे। हा, आणि फार सुंदर फळ छ कलागेर। पण तो झाडे ना, फळ भारी मोटो। मेरे भाइयो, शेमळेरो झाड फळ भारी मोटो, देख रे को बल आशा पर बेटो। वा, वा, वा। मेरे भाइयो, झाड शेमळेरो छ, झाड मोटो छ, एक वेळा कहेगो, झाड मोटो सार। खरी बात। ये कोबलेन असो वाटगो झाड मोटो छ। मोटो छ। कलागेर फळच कवडा मोटो आहे। हा, आणि फार सुंदर फळ छ कलागेर। पण तो झाडे ना फूल आयो, फूल आवडा मोटो आयो। हावा। ये कोबलेन असो वाटो, हा। की कलागो फूलच आवडा मोटो छ, हा। येर कलागो फळ मोटो वाळो छ। खरी बात। फळच आवडा मोटो छ, हाव। ई खायेन खूप सुंदर लागे। हावा। काही दन वेगे, हा। वो झाडे डोरी पकडाई, हाव। डोरी पकडायर बादेर माई, हा। काही दनेमा, हा। झाड मोटो, फळ मोटो हेगो। वाह। आणि फळ मोटो वेर बादेर माई कोबल आशा करेल बेटी वेरी। खरी बात। एक दन कलागे फळेन म खाऊ। हा। एक दन ये फळेन म खाऊ। खाऊ। जना काही दनेर बादेर माई फळ मोटो वेगो, फळ पाकगो। हा। जना कोबलेन हरेस आगो। वाह। आज कलागे फळेन म खाऊ छु। हाव नी। जना या कोबल वर चोच मारन देखछ, माईती रू निकळगी। रू निकळगी, फुंदास फुंदास वेगी बापू। करण कूचू, हा। आशा मत करो ज्यादा। आशा मत करो। हा? जगे जन्म आहे करण। हाव। आशा करेल पुरायनी। हा नी। पछ, हाव। कोबलेर फळेर आशा निराशा वेगो। हाव। ताणी केर छ। हा। ग मायरा। परमात्मा आपण जन्मेन आगे सुंदर आपणेन चादर दिनो। सुंदर काई दिनो? आपणेन एक चादर दिनो छ। अन के लागो कलाक, तोन चादर दिनो छु। हावा। तोन जसो म चादर दिनो छु। वाह। ओसी चादर मन तू लादेस। खरी बात। पण हम काई केले? हाव। अत आयेर बाटेर माई। हा। चुंदरी दिनो चुंदरी, वाह। अन चुंदरीन डाग लगा दिने। हाव। डाग लगायेर बाटेर माई वो तो कोतो होटो न होटो आणो पड़े का लागो। वाह भिया वाह। जना होटे गे। हाव। जना बोलते शरमाते शरमाते गे भळा। हाव। खरी बात। तो कोच कलागो, ई कलागो चुंदरी तोन दिनो छी। हाव। ये चुंदरीन तू डाग लगान लाय छी। वाह। भगवाने डे आपणो मुंडो कुकर होता यार। हाव नी। तर तान विषय छ। हा। लागो लागो रे चुंदरीन डाग कुकर नांदो। मना बोले ना झेली रे काई ना कुकर न जाऊ। कुमाला गेला मुंडो बताओ। हा, हा। लागो लागो रे चुंदरीन डाग कुकर न धोऊ। हावा। मन बोलने छेनी रे जाग कुकर न जाऊ। कु मालकेन मुंडो वताऊ। वाह। ए भगवान, मार एक प्रकारेरो ए चुंदरीन डाग लागो, हा। जना ओर ढई म कुकर जाऊ, जना मासेन शरमातो जाणो पड़े मेरे भाइयो। ई चादर दिनो छ, जसी रोशी देणो पड़े। वाह। कारण केर छ, लागो लागो रे चुंदरीन डाग, लागो। मुंडो खड़े ना तेरे मना। मारो मालक मना चुंदरी दरायो, चुंदरी दरायो। ए बाबा। नाना रंगेरा येना, बालो पेरायो, बालो पेरायो। ए बोल। म तो रम लीदी, म तो रम लीदी होळीरी बा। ला, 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 ला। मारो मालक मन चुंदरी दरायो, नाना रंगेरो रंग लगायो। वाह, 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 वाह। हो ना? नाना रंगेरो रंग लगा दिनो। लगा दिनो। पछ? हा। मेरे भाइयो, रामेश्वर, हा। भगवान काई जोड़ो रे। हाव रे। जतेर वत, जतेर वत, जतेर वत जोड़ दिनो। हो, एक कोनी? एक कोण आय दिनो। आय दिनो। हा। ई आखीच लार जर देते तर आपणे मुंड्यागेर दिखाता। हा, खरी बात। दिखाय वाळो। बोली। ओ परमेश्वरा, हा। जतेर वत जोड़ेल दिनो। जतेर वत। सुंदर माणस बनायो। हो। करतानी केर छ? हा। मैंने सुंदर एक चीज बनाई थी इंसान। हा। खरी बात। मैंने सुंदर एक इंसान बनाया था, सुंदर इंसान। हाँ। नीचे देखा तो सब साला कीड़े हो गए। कीड़े हुए, नाली के कीड़े। वाह। करतानी केर छ, सुंदर चादर दिनो छ, हावा। हिफाजत रखाड़ेर छ। खरी बात। येन विषयेर माई आपण कोनी जाय देवा। पण हमने कळरो, सपाज काई कळरो। हावा। पण तरी ये चादर हम लपटारे छा। हाव रे। कारण केर छ, लागो, लागो रे, चुंदरी ना काळा, लागो। करतानी संत को, आतून जातू वेगो अपराध। हावा। आतून जातू, तू तो केरो तो, म जसो जारू तू वसो आयु। हाव रे, खरी बात। एकांदी आपा, हा। एखादी आपणे हातेती जर गुन्हो वेगो, हा, अन कोर्टेम गे रामेसर, हा, तो आपणे हनु जाय देऊ सको? कोनी। खाता काढून जाय देनी। जाय देनी। वो तो मोठ मुठी घालणे देऊ। हा। वसोच, हा, एखादी आपणे जाणू लागत। हा। अन वो बापे ढेई जाताना आपणे जबाब देणो पडत। हा। जना हेट मुठी घाले। हेट मुठी नाकन जावं लागत। ओर वास, हा, वकील आछे चाय वकील। वा, वा, वा। लढेवाळो जर वकील रेगो नी, हा, तो येन छोडाले। छोडाले। अन वकील जर असो रेगो, हो, छोडाव कोनी। कारण केच, लागो, लागो वकीलारी नाका, तुकारा लागो। तुकारा लागो। पंची वांगर जीवा छ, एक दन वडेवाळो छ। वा भाई वा। राजा रंक फकीर चलगो। हा। नंबर आपणो एक दन छ। जाणोच। कोनी? खरी बात। वळताणी एक दन जायवाळे छा। ए हाट भरी छ, एक दन आपण दिखवा कोनी। हावा। पण संत को, काई को? एक दन तोन जाणोच का लागो। हा। जाणोच। पण काईतरी आछे काम करन जो। जेणेकरन जाय टाइमेन लोक नाम तरी काढी छे। अरे कोलीर बाळ माणस भणो आछो रे उर। अरे खूप गामेर विकास करतो तो। एकेमेकेर दुःख सुखेम जातो तो। हनु तरी नाम ली छे। पण हम कती कती देखा छा। अरे एक एक जाग देखा छा रे, ठीक चलगो र कच। पूरो गाम बदमाश करना, पूरो गाम बैखाना को कच। वशी एक कीर्ती छ। पण हमेन आची कीर्ती करन जायेर छ। हा। नाम करन जायेर छ। खरी। करन केर छ। ए वड जाया, वड जाया, सगेरु नाही वड जाया रे। छोड, छोड जाया, छोड जाया। सेन छोड जाया, छोड जाया, हा, सगेरु नाही वड जाया। वा। हमारे झिलकरी नवीन छ। खरी बात। काही हरकत छेनी। तो कारण विशेष, सेन छोड जाया, छोड जाया, पकेरु नाही एक दन वडन चलो जाया। वा भाई वा, खरी बात। एक दन आपणेन ये झाडे परती वडन जाणू छ। ये पृथ्वी प आपण आये छा, मौत मृत्यु लोकम आये छा, हा, अतेती एक दन जायेर छ। खरी बात। हमारो गुरुवर्य, हा, हमारो गुरु बद्रीनाथ महाराज को, अतेती जाणू लागे वत, कुण आये तार सोबत। मेरे भाइयो, हा, एक दन जाणू छ रे, करन केर छ, ए सेन छोड जाया, छोड जाया, पकेरु नाही वड जाया, सेन छोड, सेन छोड जाया, छोड जाया, पकेरु नाही वड जाया। ए, हे, पकेरु नाही ना जीवाया बाबा। ए भ्या। सगळा बात कत जपणा। बोल, बोल। उलटो मारे झपट वड जाया, पकेरु नाही वड जाया। पकेरु नाही वड जाया। एक प्रकारे रो आपणे बी काळ टपन बेटो छ। हावा। एक दन आपणे झपट मारेवाळो छ। हावा, खरी बात। एक दन ई जागा छोडन आपणे जाणू लागत छ। वा भाई वा। पकेरु नाही रे जीवन आपणो। हो। काळ दाबी लारो पचकच जप। वा भ्या वा वा। आपणेन, हा, काळाच्या बा उडी पडेल बा, जेव्हा सोडवेना तेव्हा माय बाप। हा। ते काळेर उडी माईती आपणेन बचायवाळो छेनी। खरी बात। वो आड आय तो एक नाम आयवाळो छ। हावा। एक नाम, हा, ई भगवानेरो नाम जर लिदे, हा, तोज आपणो एक आड आयवाळो छ मेरे भाइयो। हा। करन केर छ, सेन छोड जाया, छोड जाया, पकेरु नाही वड जाया रे। सेन छोड जाया, वड जाया, पकेरु नाही छोड जाया रे। ए, हे, शेती देवो आतो भिया सगे माय मिठो। ए भिया, बोल, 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 बोल। हो नामेरो भिया काई आये निघातो। हा भिया। गोरी कीर्ती मारावे नाना पकेरु नाही। माई मिटो, हा, वो नामेर काई घाटो आयेनी। हा, खरी बात। नामेर घाटो आवच, हा। तो नामेर कतीच घाटो आयेनी। वा। कारण विषय छ, हा। सेती रेणो आचो भिया जगेर माई मिटो, हा। तो नामेर आयेनी काई घाटो। हा, वा। कीर्ती अमर वेजावच। खरी बात। ओर नाम वेजावच। हा। करतानी हमारो काशीनाथ महाराज, हा। ओर नाम आज अमर वेगो। खरी बात। कोनी मन तो मालमी कोनी रे, पण हमारो गुरुवर्य, हमारो मधुकर महाराज केलागो। हो। महाराज केलागो, हमार काली पिली नवीन सोपचार केला, हमार भाणाच दोई बी। हा। अन खूब मस्त केलागो, झील खेच झाबाल मध्ये कोई बी। हाव। खूब बालबच्चा आचे छ, अन खूब आचे। आचे वळण लागी, आचे वळण। मुण्याक चालना खूब धागा तोडेवाळे सोपचारो। हाव। करतानी भिया केलागो, पिरम महाराज, तू एकला रकाम वेस तो तू आजो। नी तो आज लुणी जारे ते, लुणी कार्यक्रम रे, हाव। अन वो तो कलीराम बापू आयच वो जागे पर। हा। पण हमारो महाराज गुरुवरी केलागो, महाराज आजो तो ठीक, काई हरकत छेनी। हाव। तो करल गेलच। आणू रे लागरा। हा। बाया तोले आणू रे लागरा।